नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। भाई नितिन दुबे हमर रायगढ़ छत्तीसगढ़ के गौरव बढ़ाइस हे। भाई नितिन के आवाज बहुत सुरीला और सधे हुए हे। आज यूट्यूब के माध्यम से सिल्वर बटन के अवार्ड मिलिस, ओकर बर आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई एवं शुभकामना। आप मन के ऊपर माँ सरस्वती के आशीर्वाद और श्रोता मन के मया दुलार हमेशा बने रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायक नितिन दुबे भैया जी ला गाड़ा गाड़ा बधाई कि ओला यूट्यूब चैनल के तरफ से सिल्वर प्ले बटन अवार्ड मिलिस हे। अउ हम सब जम्मो गायक गायिका बर ये गर्व के बात हे कि छत्तीसगढ़ के पहली गायक नितिन दुबे भैया जी, जेकर निजी चैनल हे, ओला सिल्वर प्ले बटन अवार्ड मिलिस हे। अउ महू हा नितिन दुबे भैया जी के साथ बहुत अच्छा अच्छा गाना गाए हूँ, जेन ला आप सब सुने हो अउ आगे सुने ला मिलही। त अगर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब जरूर कर दो। धन्यवाद, जय जोहार। सनम तड़पत हवय मोर दिल, तोर बिन जीना हवय मुश्किल। मैं बनिहा तोर दिल वाला, दिल वाली अकेला म मिल। मया दे के मया ले ले, संग छूटे झन सातो जनम। तोर कसम, हरे तोर कसम, तोर कसम, हरे तोर कसम। नितिन भैया, आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई होवय कि आप मन ला यूट्यूब के तरफ से सिल्वर प्ले बटन मिले हवय। अउ संगवारी हो, नितिन दुबे ऑफिशियल जेकर चैनल हवय हमर नितिन भैया के, तो वो हमर पहला सिंगर हे छत्तीसगढ़ के जेला सिल्वर प्ले बटन मिले हे यूट्यूब के तरफ से सब्सक्राइबर और व्यू के हिसाब से। तो भैया, आप मन ला हमर जम्मो संगवारी मन के तरफ से गाड़ा गाड़ा बधाई। अउ हमन उम्मीद करत हन कि आप मन आगे आने वाला समय में अच्छा अच्छा गाना लेकर के आओ, अच्छा अच्छा टैलेंट मन ला आगे बढ़ाओ अउ खूब सारा मया हमन ला देत रहिहो, हमन ला रास्ता बतात रहिहो। तो यही उम्मीद के साथ में भैया, आप मन ला फिर से हमन गाड़ा गाड़ा बधाई, मोर तरफ से गाड़ा गाड़ा बधाई भैया आप मन ला। और मैं उमेश प्रोजेक्ट हूँ, उमेश विश्वाहा, उमेश प्रोजेक्ट के नाम से जाने जाता हूँ। और भैया, आप मन इसने मया दया बनाए रहिहो। तो ये जय जोहार और प्रणाम भैया। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के किशन सेन। बहुत खुशी की बात है कि आप सब जानता हो, हमर बड़े भैया सिंगर है नितिन दुबे जी, ओकर खुद निजी एक चैनल है नितिन दुबे ऑफिशियल चैनल करके, जेला सिल्वर प्ले बटन के अवार्ड मिले है। तो एक सिंगर के लिए वैसे तो जनता के प्यार है ना सराहनीय होथे, लेकिन साथ ही साथ एक निजी चैनल पहली बार छत्तीसगढ़ में कोई सिंगर ला, जो यूट्यूब कंपनी जो चैनल होथे, एक निजी चैनल, एक निजी सिंगर के चैनल ला ये अवार्ड से नवाजे गए हैं। तो मैं ओकर लिए हमर बड़े भैया नितिन दुबे जी ला बहुत बहुत ढेर ढेर सारा बधाई और शुभकामना दूँ कि बड़े भैया एक लंबे समय से ये प्लेटफॉर्म में जुड़े हुए हैं और अपन मखमली आवाज़ के जादू पूरा छत्तीसगढ़ में नहीं, बाहर में भी बिखेरत है। तो मोर बड़े भैया ला बहुत बहुत बधाई, जो इतना सुंदर यूट्यूब हर नवाजे है, सिल्वर प्ले बटन के अवार्ड मिले है। बड़े भैया, आप ला बहुत बहुत बधाई आपके छोटे भाई की तरफ से। जय जोहार, जय छत्तीसगढ़।